हूँ कि रे छला मो मनु को नाही देखाई देखा मु पाऊनी मनु छला को बार बार मना कर तू दीपुनु हे ऋषि मत्स्य आखार छला तू बाध्य गलु बाबा जिया पिला तुझे देखा देखी करिथिबे जदी छला बांधिकी नेइथिबे मो मनु को मु कान करिबी मो मनु मनु रे मो मनु रे काहे छाड़ी चाली गलु मोते रे मनु काहे छाड़ी चाली गलु मोते मिली गला तो मनु रे तू सीना चाली गलु तोरा माघ आउ किए रे से राजा पुओ नेला तोते बुलेई कथा कहू कहू तोते देला सिए मने छोला जंगल भीतर रामनी सब पिला ना बाघ भालू पिला रे पिले तुम तो आसिल तुम माँ कुआ गला कि कौन से कुटीर माँ कथा पचारू मो मनु कथा मनु बोले तुम किए जानी न मो घोड़ा रे आम अयोध्या घोड़ा पिला जन्म नेउले मुहा पिला तू कौन बेसी कथा कहू कि रे तू पंडा महपिला बेसी कथा कहू वो उल्टे चापड़ा मारिबी सुखला नेंड बाहरी कर दिबी गोटे बाण मारिबी तू जाके तो माउसी पाखरे पड़िबी हाउ सब कथा छाड़ी दबिले पिला माने मो मनु को तमे देखिछ त हमें बांधिचू बांधिछ कोन पाई कि रे बांधिछ हम गछपत्र सब नष्ट कर देछि अरे पिला माने चारि गुड़िया जंतु जहा भूल कर दित करछि ताको छाड़ी दियो रे छाड़ीबुनी छाड़ीबनी ना से कहा जागो सतंबे जानलनी कहार प्रभु रामचंद्रकर दिए सुखिला पतरे हाथ मारी देले पिले कंचा हो जाए छाड़ी दियो रे छाड़ीबुनी हमरा कहलु कोन करिबु मु किए बोली तमे जानलनी किए मु मो प्रभुंकर पिए हम जानिनु हौ हौ जानिन पिए जानिन तमे कौठु किरे धरा है आइछ जंगल हे जुगुरु मुंडरे तमरे जेंती जटा जुटा उलुका बळी आमिते हेकी रहिची तम मा एमितिया चुट्टी हेची तम मुंडरे तो उकुनी बालू बालू थी परे
हाँ अछंती तुम माँ को तुम उखुनी बाछी दौनी कोने खोजी दबु एते परिश्रम काम किए करब मोर कहुची दरकार कौन नहीं तमे छाड़ कहली छाड़ी मारी कहलु प्रभु तमे जोरे मारो घर घर तो बड़ार फटी देउ चल छाईरा भी जानी जाई छी तमे आउ जान न प्रभु तमे ऊपर पकाओ कुआ पत्थर तो मुंडा जैन छतर देवी उठे चापुरा पिला माने तमे मते चिन्ही ना तुमको मु चिन्ही नहीं ना तमे किए को मुख्यमंत्री ना प्रधानमंत्री हमको चिन्हिले कोन करिबु हैं हमको चिन्हिले कोन करिबु तुम पाई विधवा बथा लिखि दे जाइलो मासको मास 1500 टंका पाइबो हां हमें तो बाहा हैनु विधवा केमति हलु भाई न हमर दरकार नहीं तुम पूरा जंगल रे बुलुछ रे जेंति तुम चुट्टी गुरा जेंति देखा जाउची थारो कहली म मन छाड़े करिबु मो नाटी मोहालो मांदा मोटे गंजा देखि दिए दीटा अंडा लाइना फाटी जीव तू चाटी दबु रे छोड़ा ए जंगली पिला मान तो सब जानी छंती दूध रानी तो हां हैं अरे जटा काटी चुटी भेटी मुंडे भी अरे जटा काटी चुटी हाबुरे पड़ी चमरा कौन करीबी कहला कोन करिबु तुम जटा काटीबी केड़े साहस तुम्भर बांधित सांभर शीघ्र सो छाड़ मुने जीवी जना नाही रे दुर्दंड आसीची मु बुला संध आउ कौन करी जानता था युद्धरे न पारिले मुही युद्धरे न पारिले मुही कौन करी कहला कोन करिबु मुक्ति मु देवी अरे जटा काटी युद्ध शिखित केते प्रकार बोली तुम जानछ कांपुड़ा कांपुड़ी चुमुटा चुमुटी विद्या मारा मारी कोठी एरिया सुन कहबी मु जाई पारी मो बाहागो ते मास शिप्पा बताबे की जानिचू तमे खेते दिन हेला के दांत घसिनो हैं 4 दिन तुम माँ को तुमको दांत घसई दउनी मोर कौन दरकार है गंधिला रे गंधिला तो जो गंध होउची छला कौठी में धरा है जाइल नेंटी कुकुर कोठे नेंड पकेला भया तुम पाटी गुरा भन किना बाथि नाही हम जाई हौ युद्ध पई आगे आछ या कौन फिरे मिति एते धुआं हे गला तोर फुट्टी धुआं हे गला मोर एटा फुटिबा यंत्र नु मु तो आनिछि खंडा तुमको कहि देबी नंटा
हे तम अस्त्र ना कौन कि रे कांड कांड ना ता भाई दंड ଘରେ ଏମିତି ଅଛି गदा गदा ହେରା ପୋକ ଖିଆ ଗୁରା ତମେ ଯାଇକି ଯେମିତି ହେଇଛି ସବୁ ଆମେ ଝାଡୁ ଯାଇକି ମାରୁଥିଲ ଥୋଇଥିଲୁ ଆମେ ଯାଇକି ସଜାଡି ଥୋଇଥିଲୁ ତମ ତୋ ନା କଣ ମୋ ନାଁ ଜାଣି କଣ କରିବୁ ତୋ ନା କଣ କଣ କରିବୁ କି ତମ ନା ଜାଣିକି ମୁଁ କଦଳୀ କଲି କଦଳୀ କରିବୁ ଆମକୁ ପସନ୍ଦ ନୁହଁ କଦଳୀ ମୁଁ ସିନା ଏ ଯୁଦ୍ଧରେ ହାରିଗଲି ତମ କାଣ୍ଡକୁ ଧୋଇ ଦିଅ ଟିକେ ମଲ୍ଲ ଯୁଦ୍ଧ ଲାଗିବା ହଉ ଆଜ୍ଞା ମଲ୍ଲ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ଆଗେ ଆସ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା गंधेला रे ଆରେ କଣ ହେଲା କି ରେ ती ଜଣା ପଡୁନି ଭାଇ ଇଏ କଣ ଆଉ ଉଠୁନି ଆରେ କଣ ହେଲା କଣ ମୋ ପବନ दे की दे दे की दे दे की दे କିଛି ବିନ୍ଧିନି ତା ନାଇଁ କିଛି ଖରାପ ଭାବନି କଣ କରି ଗୋଟେ ଚରି ମୋ ବାପାର ମୋର ପାଳି ଉଳା କରିକି ପିନ୍ଧି ସିଏ ଆଜି ପିନ୍ଧିକି ଯାଇଛନ୍ତି ହାରି ହଉ ହଉ ମୁଁ ଆଜି ସେମିତି ଆସିଛି ହାରି ମତେ ନାଜ ନାଗିଛି ତାଙ୍କୁ ଦେଖି ଘୋଡ଼ା ନବୁନି ଘୋଡ଼ା ହଁ ଛାଡ଼ି ଦଉନ ମୁଁ ଯିବି ହାରି କୁଆଡେ ଯିବୁ ଘରକୁ ଯିବି ଘୋଡ଼ା ନବୁନି ହଁ ଘୋଡ଼ା ନବୁନି ଘରକୁ ଘୋଡ଼ା ନବୁନି ଘୋଡ଼ା ନେଇକି ଯିବି ପରା ତମେ ଛାଡ଼ି ଦିଅ ଆଉ ତ କାନ ଧରି ବସ ଉଠା ହଁ, ଛାଡି ତାପରେ କି ଛାଡ ପୁଅ ବା ଦିହ କରି କାନ ଧରିକି ବସ ବସେ ଆରେ ହେଇ ହେଇ ହାପୁ ହାପୁ କରିଦେବି ରେ ପିଲେ ଚିହ୍ନି ନ ମତେ ତୁ ଆମକୁ ଚିହ୍ନିନୁ ତତେ ଆଉଥରେ ମାରିକି ପକେଇ ଦବୁ ତୁ ହଁ ମତେ ଭାଇ ମାଇଲୁ ତୋ ବୋଉ ଆରେ ବସୁଛୁ ନା ନାଇଁ ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦୂତ ମୁଁ ବସିବି ବସିବୁ ନା ଆମର ବି ମୁଁ ଦୁଃଖ ଯାଉଛି ମୋର ଡକ୍ଟର ବସ ବସିବି ତମେ ମୋର ଧରା ମୁଁ ବସିବି କଣ ଧରିବୁ ମୋ ଧୁତିକି ଧାରୁନା ଆଇନ କଥା ପିଅନ ଏତେ କି ପରିଶ୍ରମ କାମ କିଏ ପରିଶ୍ରମ କାମ ନାଇଁ ରେ ମୁଁ ବସିବିନି ବସୁଛୁ ନା ନାଇଁ ମୋ ପବନ ପଳଉଛି ପଥରୁ ନାଇଁ ନାଇଁ ଦେଖୁନ କେମିତି ଗନ୍ଧ ଜାଗା ଜାଗା ଗୋଟେ ଥାଏ ନା କେତେବେଳେ ଜାଗାରେ ବାଜିଯିବ ମୁଁ ତମେ ଆଖି ମୁଜିଲେ ବସିବି ଆମେ ଆଖି ବୁଝିଲେ ଗଣିବୁ କେମିତି ମୁଁ ବଡ ଜୋରେ ପାରିବି ଥରେ ବସିଲେ ଥରେ ପାରିବି ଥର ବସିଲେ ଦିଥର ପାରିବି ତିନି ଥର ବସିଲେ ତିନି ଥର ପାରିବି କଣ କରିବି ଆମକୁ ଶୁଭା ଯାଉନି ଏ ନାଳ ଗୁରା ତ ବୋହି ଯାଉଛି ଆଉ ତମେ ଟିକେ ଚାଟି ଦଉନ ମୋ ନାଳ ବନ୍ଦ ହେଇଯିବ ତୋ ବୋଉକୁ କଣ ଚାଟି ଦବା ଅନ ତମେ ତମେ ମୋର ଟିକେ ଚାଟି ଦେ
ତମେ ପୁରୁଷ ନୁହଁ ଆଉ କଣ ଆମେ ହଉଛୁ ମହାପୁରୁଷ। ତୁମେ ତୁ ମା ଡାକିଆ ନୁହଁ ଆଉ ତୁ ମହା ମା ଡାକିଆ ମୁଁ ତୁମେ ଗାଲୁଆ ନୁହଁ ତୁ ମହା ଗାଲୁଆ ହଉ ମୁଁ ବସି ପଡୁଛି ତମ ସାଙ୍ଗରେ କଥା ହେବା ଦରକାର ଏକେ ବିଲେଇ ଗାଣ୍ଡି ସେ ପାଡ଼ି ଦଉଛି ପରା ଦୁଇ ମୋ ପଥରୁ ଗଲାଣି ବୁହି ହଗି ଦେଲି ରେ ବୋଉକୁ ଡାକି ପୋଛିବ। ବୋଉକୁ ମୋ ବୋଉ ନାହିଁ ଗନ୍ଧେଇଲାରେ ଗାନ୍ଧିଲାରେ ତ ଧରି ନହେଲେ ଆଉ ଥରେ ଖସିଯିବ ଖସିଗଲା কি দে କେତେ ଟେକିବି ଏଟା ତ ରହୁନି ମୁଁ ଖସି ଯାଉଛି ସମସ୍ତେ ହସୁଛନ୍ତି ତ ଏମିତି କଣ ହଉଛୁ ଦେଖ ସମସ୍ତେ କେତେ ହସୁଛନ୍ତି କିଏ ଟିକେ ଆସିକି ପୁଛି ଦଉନା ମୁଁ ହଗି ଦେଇଛି ଦେଖୁନୁ ସେପଟେ ନଳି ଖାଇ ଖାଇ ତ ତନେ କେମିତି ହସୁଛି ଲାଜ ଲାଗୁନି ସିଏ କଣ କରିବ ତା ଦାନ୍ତରେ ବି ହଉନି ବସୁଛି ନା ନାଇଁ? ତାକୁ ବିଲୁଆ ଆଜି ନେଇ ଯାଇଥିଲା ଯେ କମ କାନ୍ଦୁଥିଲେ କୁଆଡେ ହଜି ଯାଇଥିଲା ତୁ ବସେ। ବସିବି ହଁ ମୁଁ ହଗି ଦେଇଛି ରେ ତୋ ବୋଉକୁ ଡାକେ ତୋ ବୋଉ ଟେକିକି ଧରିବ ତୁ ବସିବୁ। ମୋ ବୋଉ କୋଉଠି ଏଟା ଆସିବ ତାଙ୍କ ଗୁଡାକେ ତୋ ମାଉସୀ ଡାକି। ତାଙ୍କ ଗୁଡାକେ ତୋ ଭଳିଆ ହେଇନି ତୋ ସାଙ୍ଗ ସିଏ ହଁ ହେଇଥିରି ନେ ଧକୁ ଡାକି। ତା ଆଖି ଗୁରା କଣ କିରେ ଏମିତି କୋଡର ଭଳିଆ ନାଲିଆ ହେଇଗଲା ସାଗର